ततोरभद्रां पूरयामि लम्बादराय नमः वदने भद्रां पूरयामि जनाग्रजाय नमः अवरभद्रां पूरयामि गजकन्निकाय नमः तदजभद्रां पूरयामि एकदन्ताय नमः सुरभद्रां पूरयामि विकटाय नमः करवीरभद्रां पूरयामि भिन्नदन्ताय नमः विष्णुकान्तभद्रां पूरयामि वडवे नमः दामणीभद्रां पूरयामि सर्वेश्वराय नमः देवदारो भद्रां पूरयामि बालचन्द्राय नमः वीरभागभद्रां पूरयामि हेरम्बाय नमः चन्दुवारभद्रां पूरयामि सूर्पकर्णाय नमः जारीभद्रां पूरयामि ओन्द्राग्रजाय नमः गणगे भद्रां पूरयामि ओं विभक्ताय नमः शिवभद्रां पूरयामि विनायकाय नमः अस्मत्तभद्रां पूरयामि सुरसेनिधाय नमः अर्जुनाभद्रां पूजयामि कपिलाय नमः आरभद्रां पूजयामि सर्वे